सारे बहनां ने राम राम। आज मेरे बहनां ने भाई एक छोटी सी प्यारी सी कथा सुनावांगे, अर सारे बहन मेरे छोटे बड़े बड़ी प्यार से ध्यान से सुनियो। तो बहनों भाई, जिस तरह भाई एक बुजुर्ग होवै है और उसके याणे सै कि भाई जिस तरह याणे बच्चन छोड़ के और भाई उसकी पत्नी मर जावै है, तो भाई उनका बहुत अच्छा कारोबार होवै है भाई, एक फैक्ट्री होवै है उनका। तो जिस तरह भाई टेम बीतदा गया, चलदा रह्या, तो जिस उसकी है ना भाई 40 एक साल की एज होगी जब उसके घर आली मरी और वो बच्चा भी याणा था। तो उस बुजुर्ग ने भाई ला ले, वो अपना बेटा है, बहुत अच्छी तरह उसका पालन पोषण करा। जिस तरह परिवार आले भी कहते भाई शादी करा ले, शादी करा ले, तो उसने शादी नहीं कराई। तो भाई के होया, एक दिन जिस तरह भाई उसका बेटा उसने पढ़ाया और उसके बेटे की फिर उसने शादी भी कर दी। और शादी करने के बाद जिस तरह वा बहू आई तो उसने, आदमी ने भाई अपना घर की सारी चाबी अपनी बहू ताईं पकड़ा दी, अक बेटा संभाल भाई, यो आपका घर बार जो सा मेरा पसंद है, अरे भी तन्ने संभालना है। और बेटा ताईं जो अपना फैक्ट्री का जितना भी कारोबार था, अपना बेटा ताईं समझा दिया। तो बहने भाई जिस तरह बहनों एक दिन है ना, वो उसका जो बहू का सुसर ला ले, वो बूढ़ा ला ले, भाई खाणा खा रहा था। जिस तरह खा के सवेरे अपना ऑफिस में जाया करदा, तो वो कहण लग गया खाणा खांदे, और नू कहा बेटा, नू कहा कि भाई जिस तरह उस बहू ने भाई उसकी थाली परोसी ना, तो उस थाली में ना दही कोन दई। भाई उस परिवार में भाई दही खाण की होगी। भाई कई परिवारां में जिस तरह सवेरे दही लेवै हैं, कईयां में लेंदे कोनी। तो अपना उस जो वा बहू थी, वा दही देण तै मना करगी। मना के करगी, उती कह दिया, भाई पिताजी आज दही नहीं है। पता नहीं वा देण की हरकत करी, उती के करै, अक वा थी कोनी उस टाइम पर दही। तो भाई जिस तरह अपना उसने सोचा होगा भी ले दही कोनी, वो तो जो भी थाली में, जो भी वो थाली परोसी गई, उस थाली ने प्यार तै खा कर अपना चल्या गया। तो भाई और तो के भाई जिस तरह जैसा भी खाणा हो खा कर लेकर अपना चल्या गया था। तो सब दिन वो बूढ़ा अपना कार्य करके, फैक्ट्री का काम संभाल के, भाई जुकर शाम ने वापस घर आया ना, तो जिस तरह बेटा तो पहला आ जाया करदा और उसका पिताजी थोड़ा हा लेट आया करदा। तो जिस टाइम पै आया तो वो दोनों मियाँ बीबी खाणा खाण लाग रहे थे, और जिसा अंदर कमरा में बड़्या तो उनकी दोनों की थालियां में भाई दही की कटोरी थी। भाई जिस तरह ओल्ले पल्ले करा या जिस तरह खुला खाणा था, भाई न्यू को थी कोनी, भाई उसने भी बहू मसां सी पाई थी बेटा का भाई, और अपना बढ़िया ढाल परिवार चल रहा था। तो उस बूढ़े ने वा दही देख के, और वो बूढ़ा तो सीधा अपना कमरा में चला गया। और कमरा में जाके, और वो बस जिस तरह भाई थाली में दही देख के भी वो ध्यान पड़ गया उसका, के पता भाई, और उस कमरा ताईं गया नहीं तो उसके जमा गोड्डे टूट लिए। तो अपना वो जाकर, और कमरा में जाकर मूधा पड़ गया। भाई वो सोचण लग गया, उते अफसोस मान्या, भाई मन्ने भाई अपने बेटा बहू पर मन्ने कितने सपने संजोए थे, भाई ऐसे बेटा बहू होंगे, मन्ने इतना काम संभाला, भाई खो भी सके था या दूसरी शादी भी कर सके था। उसने के सोचा था, भाई जुणसा प्यार भाई मैं दे सकूँ, मेरा बेटा ने पाल सकूँ हूँ, अगर जब मैंने दूसरी शादी कर ली तो इस बेटे का भाई के पता कित जाओगा, के मजबूर हो जाओ, तो उती चाहे किस तरह अपना टाइम काढ़ा हो। तो फिर के हुआ है, तो वो बेटा अपने पिताजी ने पूछे है, भी पिताजी आप सीधे कमरा में क्यों आए? तो खाणा खूणा खा के तो उसका बेटा ने बताया, नू कहा बेटा न्यू और न्यू बात है, और भाई आप इब दही खाण लाग रहे, सवेरे मेरे ताईं बहू ने दही कोनी दई। तो अपना जिस तरह बड़े हुए बहुत छोटी छोटी बातां में भाई जिस तरह नजर राखे हैं, करे हैं, इन्ने तो घरां में लड़ाई होवे है। और जिस तरह घराणी का तो भी होना चाहिए, भी मैं थाली ने कितनी बढ़िया ढाल भाई परोसूं, भी उसमें करया के के रख दूँ, ना होंदे और भी आइटम, चाहे आपां भूखे रह जा, भी दूसरा का सामने तो नहीं होगा, जाने या दे दे, यो दे दे, अच्छी भी अच्छी तरह भी सब कुछ सलाद वगैरह दे का करा। तो फिर वो बेटा ने जब सवेरे नाश्ता पे बैठे तो उसने कहा, पिताजी, नू कहा, मैं आपकी शादी करा दूँ? तो वा बहू के भी कान खड़े हो गए, भी इसने या बात क्यां तै कही, भी पिताजी आपकी शादी करा दो। तो कहण लाग्या, न्यू कह बेटा, न्यू कह शादी कराणी होंदी जब तेरे छोटे से की माँ मरी थी, अर उसी टाइम में शादी करा लेंदा। आस पड़ोस ने, रिश्तेदारां ने, भाई सब ने जब मेरे ऊपर पूरा जोर लाया अर मन्ने शादी नहीं कराणी थी, तो उसने जिस तरह थोड़ा इशारा कर दिया। न्यू कह सच में नहीं कराणा चाहंदा मैं। भाई उसकी बहू कान लखा के देखा इसके मन में के फील होवेगी रो रे, भाई जब शादी करा लेंगे तो घर में भाई दूसरा बंडाण आला आ जावेगा। तो अपना फेर न्यू बोल्या के मैं तो आप तै अलग होणा चाहूँ हूँ भाई, अगर जब आप शादी नहीं करांदे। न्यू कह क्यों, अलग क्यों होणा चाहो? न्यू कह और के, न्यू कह मेरा आड़ै मन नहीं लगदा। न्यू कह ले ये तेरी चाबी और पिताजी संभाल दिया कर दिया। न्यू कह मैं ऊँ तेरे तै न्यारा नहीं होणा चाहंदा, भी मैं इसको शिक्षा लाग जा। भी घर में दूसरा है भी नहीं, फिर भी मेरे पिताजी की भी जिस तरह भी इज्जत नहीं हो रही। और मैं आऊँगा भी ऑफिस में आऊँगा, फिर आऊँगा एक कर्मचारी की तरह, भाई टेम पै आऊँगा, टेम पै जाऊँगा, करूँगा। अब मेरा उसमें कोई हिस्सा नहीं। मैं तेरा एक अच्छा बेटा, बेशक तन्ने उत्ते बेटा नहीं बनन पाया, अच्छा बेटा नहीं बनन पाया। तो बोल्या, चल ठीक है, अर तेरा मैं भी रोटी पाणी का भी प्रबंध भी मैं आप कर दूंगा, तन्ने कोई चिंता नहीं है। तो पिताजी तै भी इशारा कर दिया। तो उस मैडम को वो ले गया, भी बाहर ले गया, बाहर कमरा किराए का लेकर और उसमें राख्या, न्यू कहा, आप याड़ै रहोगे, यहाँ पर खाणा पीणा यहीं बनाणा है, करणा है। तो भाई जिस तरह शुरू शुरू में तो गई वा चाय चाय होती, 2, 4, 5, 7, 10 दिन हुए ना, तो उसती तो भाई उड़ै खुला रही थी, खुला खा रही थी, खुला हुआ था, उड़ै टाइम बंधा, सब कुछ भाई लिमिट का खाणा आया, लिमिट का सब कुछ, और वही बनाणा करणा तो उती मुश्किल होगी। वा कहण लागी, भाई मेरा आड़ै जी नहीं लगदा, न्यू कह आड़ै तो भीड़ा सा घर है, छोटा है भाई। वहाँ पिताजी का लो भाई इतना बड़ा मकान रहा, अपना मकान रहा, इतना और है, अपना फैक्ट्री रही रे और रे, फिर भी आपां कमरे का उसमें भाई हाँ, घूमां हां और। तो उसने कहा, भाई या तो बरतण जोगी नहीं है। न्यू कह इतना है ना तो मेरी कमाई का, ना मन्ने कमाया उस जोगा, ना मैं उसका हिस्सेदार, हकदार। न्यू कह एक अच्छा बेटा पिताजी की उसमें तो ले सके है, जब वो काबिलियत हो। अगर पिताजी के पूरे फर्ज पूरा करदा हो तो पिताजी आली उसमें तो जायदाद में तो वो ही ले सके। अगर बेटा निकम्मा हो तो बेटा पिताजी नाट सके है। उतने न्यू ही कह दिया। भी उसने पता नहीं था, वैसे वो भी सब कुछ दे रख्या, कर रख्या है। तो उसका तो भी आँख होगी, भाई के होगा, भी मैं तो सपने देख रही थी, न्यू है, न्यू है। तो न्यू कह आपां ले तो लेंदे, न्यू कह तेरे पै तो न्यू कह एक कटोरी दही की नहीं दे गई पिताजी आगे, और तू न्यू सोचा जाणू मैं सब कुछ ले ल्यूं पिताजी का, न्यू कह। तो वा बोली, भाई तन्ने क्यूकर बेरा लाग? न्यू कह पिताजी ने मेरे तै सारी बात बता दी। तो भाई भीड़ी धरती होगी उसने तो, भाई सारी बात हो ली कर ली और उनकी तो न्यू कह मेरे तै गलती होगी, छोरा के पैरां में पड़े, मरू मरू करे, ऑफिस में नहीं जाण दे, आगा हेर लिया, कुआड़ बंद कर लिए और न्यू कह पहले पिताजी लोवै चाल। न्यू कह इब के होया, तन्ने उदन तो नहीं देखणा था, भी कै दिन हो गए आया तेरो रे, तू पिताजी लोवै क्यूकर जावेगी, करेगी रो रे। न्यू कह क्या तो उसका एक उसर खाणा भी नहीं दे सकते आपां, उती पका कर रे और भी छोटा सा तो भी लग गया था करण सब कुछ रे और भी आखिरी टाइम पर न्यू कह के न्यू करेगी। भाई ये बात भी कोई कोई भी जिसमें भाई अच्छे विचार हो, अच्छे संस्कार हो, अच्छे जो माँ बाप की इज्जत जानदा हो, भी ओए बेटा कह सके नहीं। आज का जमाना तो इसा भी हम दो हमारे दो, भी माँ बाबू जाओ देड़ में। और इब देख भी रहे हैं बहन, भी जिस तरह बाहर जाण लाग रहे हैं, एक एक बूढ़ा बूढ़ी न्योए पड़े हैं, घर के घर, कोठे की कोठी खाली पड़ी है, भीतर मरे भी पावें, कोई दाह संस्कार करण आला भी नहीं पांदा, कोई एयरपोर्टां पर भी छोड़ के जा। भी कितनी क कहाणी सुणा के फोनां में रोज सुणा, आज उड़ै न्यू हो गया, आज उड़ै न्यू हो गया। तो भी जितनी सेवा करणी है ना अपणे माँ बाबुआं की, भी जिंदा जी कर दे, फिर पाछे तो फिर देश जमाण का और उस टाइम पर फिर रू रू करण का भी उसका कोई फायदा नहीं। भी जिंदा जी तो उती फिट नहीं, जिंदा जी तो उसती कुछ देवे नहीं, करे नहीं, और मरे पाछे फिर देश ने जमान दे फिर। भी जुणसा देश ती खुआओ पहले अपने ते जुणसा इतना करके छोड़ के जावा, उसकी थोड़ी थोड़ी भी, थोड़े थोड़ा भी उसकी इज्जत करा तो ये बहुत बतेरी हो जावा है। तो बहनों, या बात थी। तो फिर वो मियाँ बीबी आ गए अर अपणा जमा सुसरे के पैरां में पड़ गई। नु कहा, "पिताजी, मैं तो भूल गई थी, मन्ने वो दे दे।" नु कहा, "मेरे पै ना लिकड़ गई, ना लिकड़े पाछे भी थी तो दई, अर ना लिकड़े पाछे तो मेरे पै दई कोनी गई, मन्ने नी बेरा था भी अपने घर में इतनी बड़ी कहानी हो जाएगी, या बात उड़े ताई पहुँच जाएगी, और भी तेरे बेटे ने भी बेरा लाग जाएगा।" भी सारी गलती माँ बाबू हम काढ़ी जावे हैं। भी बहू तो ठीक लाग जे, कोई सुन ले तो बहुआं की ठीक है, बहू ठीक लागण लाग जे, नहीं सारा खोट बूढ़ा बूढ़ी में पावे है, करे है। तो ना तो बहुआं ती बहुए मानो, बेटी मानो अपने ती, अर अपनी बेटियां ते भी समझदार सुथरा ढाल, थोड़ा बन जो, थोड़ा कर लो, थोड़ा खा लो, थोड़ा कमा लो, फिर रहो प्यार ते। भी एक मजदूर आदमी भी सब दिन दिहाड़ी कर कर शाम ने छौंक ला के खावे, अर धन आल्यां का किसे का तो मुँह न्यून पावे अर किसे का न्यून पावे, भी एक समय पर कोई इकट्ठा नहीं होंदा, सारे आप अपने कमरा में शिफ्ट पावे हैं। भी कम ते कम परिवार भी वही मान्यो जुणसा सारा बैठ के शाम ने एक जगह बैठ के खाना खा ले और एक जगह बैठ के बोल बतला के और फिर अपने अपने कमरा में सो। तो बहनों भी या बात थी, किसी के लागी। तो सारे बहन भाई जुणसी बहन सुना करे, जुणसी की जान पिछाण हो, कोई जान दियो अपनी, तो बहनों कहानी सुन के कमेंट जरूर करया करो। असल में तो किसी बहन ने इतना टाइम में कोनी भाई, तेरा मेरा का लवा खड़े हो जाएंगे भाई, कहानी सुन ल्या कर ल्या भाई, टेम लावा। कोई एक के आधी भागवान सुनेगी कहानी भी। तो सारी बहनों, राम राम।